आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे हो संगवारी हो? आशा करत हूँ सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। त अभी हमर गांव डहर पूरा मतलब अति घाम जनावत हे। आप मन के गांव तरफ कइसना घाम करे हे? एकदम पात्र में निछा हे, मतलब दिखात हे तुमला कैमरा बैक करके। देख सकत हा हमर गांव डहर के बदली ला, ओतका ज्यादा नइ दिखत हवे, पूरा छांट दे इसी टाइप के हवे। आज के थरहा लगन हमन ला भारी घाम जनाही। त तुहर डहर अभी कइसना मौसम हे? पानी गिरत हे, कइसने मौसम हे कि बदली करे हे खले ज्यादा? त संगवारी हो, हमन एदे पहुँच गए हन हमर ममा गाँव मंझवानी। एदे ममा दाई ह दुवार ला खोलत हवे। पता नहीं घर म हवे कि नहीं ममा मामी मन। संगवारी हो, एदे संगी हर एटीएम जात हे पैसा निकलवाए ला। भैया ह पैसा डलवा हे बनिहार मन देहे बर, कल ठेका म लगवा हे थरहा इखा घर त। अउ देख सकत हा अभी हमन बेलगहना म हन। आज इतवार हे त इहाँ ला बाजार लगथे इतवार के दिन। आप मन के गांव तरफ कोन दिन बाजार लगथे? संगवारी हो, अभी एदे संगी के एटीएम ह मतलब काम करी, मतलब एह जैसे ही पैसा निकालिस हे तहाँ सर्वर चले लगे। मैं हा लगभग आधा घंटा तक एदे इंतजार करे, मतलब एटीएम ला ट्राई करके देखे हूँ, जांच करके, त अभी तक पैसा नहीं निकलत हवे। अब जात हन घरे हमन। संगवारी हो, एदे अभी हमन आहन इलेक्ट्रॉनिक दुकान टारच खरीदे बर संगी घर बर। त एला भैया मन 100 रुपया बोलत हे, अउ एला 140 बोलत हे। देख सकत ह संगी हा चेक करके देखत हे, जांच करके कि कइसना जलथे करके। एहर ओतके मतलब छोटे सेल वाले भी यही हरे, अउ एहा भी छोटे सेल वाले, लेकिन एक ठी हा एदे देख सकत हे बड़खा फोकस देही, अउ एक ठी हा छोटे। त एखर कहना हे एक ठी ला अम्मा रखी, मतलब दाई रखी, अउ एक ठी ला ददा, मतलब बाबूजी, पिताजी रखी कहत हे बड़े वाले ला। त एक हिसाब म मतलब हमन सही कीमत म पाहन के नहीं टारच ला, आप मन अपन राय जरूर बतइहा।